होई ही सोई जो राम रची राखा। तुलसीदास जी बहुते पहले कह चुकल बाटन। भगवान के लिखल ही होखे वाला बा। हाँ, आजकल हर आदमी अपने हिसाब से सब कुछ बदल देवे चाहत बा। जवन हो रहल बा उनसे लड़त रहेला, हर कोई परेशान बा। हाँ, ई अगला पंक्ति भी उतने गहरी बा, को करी तर्क बढ़ावे शाखा। जितना सवाल उठेबा उतना मन के बोझ बढ़ी। लोग भाग्य से लड़ेला, हाँ। समय से झगड़ेला, आखिर में थक के चुप बैठ जाला। तब समझ में आवेला कि लड़ाई गलत जगह लड़े रहे। कर्म तोहरे हाथ में बा, बाकी परिणाम नहीं। बीज बोअब तोहार काम हो, फल कब आई ई राम जाने। नुकसान होके, सही। दुख आवे, कुछ हाथ से निकल जाएगा। सही कहत हुआ। तो ई सोच रखे के चाहिए कि शायद ई राम के योजना रहल हुई। राम भरोसे छोड़े के मतलब कर्म छोड़े ना होला। मतलब ई की कर्म कई के चिंता छोड़ दा। जवन होवे के बा ऊ होई। याद रखा, जवन आदमी छोड़ देवे के कला सीख लेला, ऊ कबो ना हारेला। राम भरोसे छोड़ दा, सब ठीक हो जाई।